तो न्यू देखां हाँ, भगवान अगर सुथरा माटी संगवा ले ना, तो इस नरक ते लिकड़ जावांगे। अच्छा, इब तो मैं यो घर नरक लागण लग गया के? हैं? माटी संगवा ले, बोझ मरेगा राम ठा के तने इब्बे पहले। रोला तो यो है, उसने भी बोझ लाग गए, क्योंकि जिस औरत ने आपका आदमी की कदर ना हो ना, भगवान भी न्यू सोचेगा इसकी और खराब माटी हो लेने दे। पर स्याणी मैं भी हार माननी कोनी। तू कितना ही किमे कह, तेरी औलाद ने जिस तरह रख उस तरह रह, जब तक इन हाडां में जान से ये चाले हैं, इतना काम करूँ हूँ। और जिस दिन टूट गए, दो टूक देवे तो बहुत अच्छी बात, अगर ना देवे तो टाल कर दे। ये ले, आंसू गेरण लाग जागा बस। सारी हाण का काम हो रहा से। यही चीज रहेगी मेरे हाथ में तो, और किमे मेरे हाथ कोनी। अपना दुख रो के इन आंख्यां छलका ल्यूँ हूँ, क्योंकि तू तो मन्ने समझ कोनी सकी और ना समझ सकदी। बस। हाँ, मैं ना समझ सकूं, और कोई है समझणिया? भगवान जाने कितना ही काम कर लो इस ढूंढ में, कितना ही किमे अच्छा कर लो, इस आदमी ने हमेशा बुराई ए दिखी जाएगी फिर भी मेरे में तो। एक बाप हो ना, उसका अगर बेटे बराबर में खड़े हो जाए, तो उस बाप का हौसला बढ़ जाए। पर मेरे बेटे ने आज न्यू दिखा कि म्हारा बाप खड़ा है, करण दे। तो बेटे भी न्यू सोचा करे, म्हारा बाप करणिया से सिर पे, इब्बे हमने क्यां की सोच कोनी, ठीक है? अर इब्बे तेरे गोडे ना टूटे इसे। न्यू सोचा इब्बे पहली खाट पे बैठ जाऊं, धंधा को करया जा ना ढंग से रे। मैं खाट पे बैठने को नहीं कहंदा। तो? मैं तेरे बालकां ने आवड़ देने की कहूँ हूँ, उन्हें सिखा ले किमे। उनने सारा ज्ञान से, ठीक से, इतने पढ़ रही से। पढ़ लिए। आवड़ दे दे। इब तू तो न्यू ए चाहो, तेरी तो बात तो ये जाहिर होण लाग रहा कि वे सारी उमर खेती करेंगे। न्यू कोनी सोचा तेरे बालक इतने पढ़ ले हैं, पढ़ लिख रहे हैं, अच्छी नौकरी पोस्ट पर लाग जाएंगे बड्डी पर। फिर ना, तेरी तो सोच या छोटी से ना, और या रहोगी मन्ने लागे। फलाने का छोरा नू, उनका इतनी पैदावार होई, उसके छोरे ने नू करया है। अरे कदे अपने के बारे में भी सोच लिया कर आच्छी, फिर नू कह तू नू कहो है मन्ने, मैं क्या करूँ, दुख पाएड़ी कहूँ। मेरा तो कदे अच्छा सोचा कोनी, कम ते कम औलाद का तो सोच ले। कह ले तू भी। कह ले तू भी। अच्छी कहो तो बस नू कह, कह ले तू भी। क्यों? आदत बन गई मेरी। इब जब तक तू किमे नहीं कह ले ना, इतने रोटी भी हजम कोनी, अर ना घेटी तो टूक सरके स्याणी। हम तो वह रह गए सिर्फ सुणन सुणन के। तन्ने सारी उम्र कही है, कही जा, पर कई चीज इसी हो जाए हैं, जब इसा मोड़ आओ, उनको दुख सा हो है, उड़े मैं न्यू सोचूं हूँ, राजेश, तू आज भी एकला है और पहले भी एकला था। अगर न्यू देखो ना, औलाद मेरे नाम की है, औलाद राम नाम की है, मेरी कोनी। हाँ, तेरी कोनी, और किसे के सै वे? और जब इस तरह की बात करण लाग रहा है, क्यों उनके प्रति? तू तेरी मानता है कोनी उनने किमे? हाँ, अब तेरी औलाद भी सै। मेरे मानू कड़े थी। मानू कड़े ते। तू। क्यों? मन्ने के कर दिया न्यारा ही? तू तो तेरे बताओ उनने। तेरे बताओ है? और? तो मैं माँ सूं, बालकां का अच्छा सोचूं हूँ, हाँ। तू क्यों ना सोचता? बालक तो तेरे भी सैं। मैं बुरा सोचूं के उनका? बुरा ही है यो, खुड्डा में रुला दी उनने। ले, इस ते आगे भी किमे आओ से? किमे कोनी आंदा मन्ने तो, ठीक से, काम करवाना तो ठीक से। अरे मैं तो जाऊं करने, करके काम आज ही। जा। ये काम का पहले सर में दर्द हो रहा था। हाँ, ठीक से। आई न्यू थी ले थोड़ा जोटा मरवा आऊंगी, फिर तू जोटा मरवाना तो कसा ही कोनी, इन्ने लखना कसा है। चालिए, रोटी खाने ना घर आए। चल, ये रोटी खाने ना घर आए। रोटी कौन सी सुख ते मिल जाए? हाथ पे टूक अर तले जूत, जिद रोटी मिले। ये याद है, है ना? मंगा लिया भी। ये सस्ता है, ये सस्ता है। ठीक से। आए। माँ। माँ की बच्ची, थम दोनों जणी पत्ते मारण लाग रही। के बात? ये भांडे कोन दिखा थमने? हैं? और गाल के स्यामी? माँ धोवांगे, बस धोवाए थे, बारी झाड़ी करके बैठी थी। तो ये बर्तन धो के भी बैठ सको थी। गर्मी घणी हो रही थी और कति चक्कर आना हो रहा था। माँ दो घड़ी आराम कर लिया, फिर कर लिया। अच्छा, थमने तो घरां बैठिया ने चक्कर आओ से, और मैं खेत में तो आई सूं, मन्ने तो चक्कर ना आए। तो माँ, म्हारा भी डांगरां का भी काम करका है, फिर आड़ा इतना दोपहर हो गया था, रोटी बनाई, और ये रोटी खा के और फिर मैं कहा दो घड़ी आराम कर ले, फिर मांज दूंगी। इब छाया भी आगी, देख बर्तनां। हाँ, देख ले, के सफाई तो झूठ बोल देगी, छाया आगी। इतनी दूर में का तो छाया रहवै सै घरां, मन्नै पागल बणाई जागी। तो माँ, तू बैठ जा, चाय पाणी बणावां, आई है, क्यों कलह करे? चाय पाणी तो छोड़, नींबू पाणी बणा दे, इतनी गर्मी हो रही है, जी लिकड़न हो रहा है। ठीक सै, तो सारी हाण आग बबूला मत होई रह्या कर, काम तो होता रहेगा माँ। काम न्यू होया करे सै, हैं? मन्नै कदे एक जूठा भांडा नहीं छोड़्या। कोई आणिया न्यू ना कह दे, तीन तीन जणी सै घर में, काम में कोनी बनती माँ, इनका तो। इब जब मैं न्यू कहूँ, अगर जब तू 2 मिनट और बाद में आती, तो तन्ने एक आसण भी मांजे मिले ही। हाँ। पर हमने के बेरा था तू इब्बे आ जाएगी। अच्छा, इब इन बरतनां खातर मैं खेत में जाके बैठ जाऊं, हैं? खेत में जाऊं तो वो तेरा सुसरा दिमाग खराब करण पर है, घरां आंदी है थामी। हाँ, रोळा तो यो है ना, ये बेरा लाग गया। क्या कहा? बाबू लग गेला लड़ाई तू। कितनी देर होगी तू माँ के सामने बोलण लग रही, शर्म आओ थोड़ी बहुत। इसमें शर्म की के बात है? ये बाबू गेला लड़ कै आई है, वो गुस्सा म्हारे ऊपर तारै है, ये दो भांडे दीख गए तो। और जब बाबू गेला ना लड़ कै आवे ना, तो चुपचाप आके खाट पे बैठ जाती। ए, मैं क्यों लड़ूं थी? उसकी जबान काबू में कोनी, और वो तो मन्नै मारणा ही चाहवै है। जणो यार रांड मर जा, पीछा छूट जा। अर भाई, वाए बात सै, थम कोनी किसे कर्म के, ना तेरा बाप बोल जा। खामखा हाथ उठ जाएगा फिर, दिक्कत हो जाएगी माँ। हाँ, दिक्कत मन्नै हो रही है, मैं भुगती जाओ, थम ना भुगतियो किमे। बराबर के हो रहे हैं, फिर भी तेरी माँ रांड न्यूए दुखी होंदी हांडी जा सै। चलो देख लेंगे। ना कोई कह के राजी कोनी। गरम ना हो माँ, बैठ जा। ये गरम ना हो, सिर दुखै मेरा तो कसूता। न्यूए तो गर्मी में बळदी गई थी, न्यूए बळदी आगी, उसके गेल माथा मारया वो न्यारा, खोपरा खराब हो गया जमा। एक वो नींबू पानी देख उसने बनाया है के? हाँ। वो इब्बे कोनी आया, उसका ना बणा दिए। खेत में इब्बे काम रह रहा हो, करया होगा, के करेगा आड़ै आके नै, न्यूए सोगा सब दिन। अरे भाई, वो कड़ै जा रहा जीतू? जीतू भीतर है। सुत्या है सही लग। सुत्या है। हद होगी भाई, कम तै कम न्यू देख ले, दोपहरा हो रहा सै, वो आंदे फेर बरड़ा होगा। अर ऊं तो उसने जाणा भी कुण सै, बरड़ा ही जागा। म्हारी माँ बैठी, हमने के टेंशन है, बताओ। अरे क्यों टेंशन ले, थारा खातर तो घुलदी लड़दी पड़दी मरदी हांडूं सूं मैं, बता। हमने कोई चिंता कोनी, क्यां नै काम करना हमने, जित बाबू रहा। बेटा, क्यां नै खुड्डां में रलणा सै, बस मैं तो न्यू चाहूँ सूं, भगवान की दया तै थमनै नौकरी मिल जा, कुर्सी पे बैठे मेरे बेटे राज करें, बस जब खुश होऊं मैं तो दाऊं। इतना तो जी दुखी तो पाइए जा सै देख देख के, इतने तने पढ़ रहे सो, और कोई बात ना ले। चलो ठीक है, थम नींबू पानी पियो इतने। सारे गाबे न्यूए फेंक रखे हैं। हे राम, देख ना, नई की पैंट भी वॉशिंग मशीन पे धर रखी है। के करे, इसने छोड़ दे। के हो गया? एक काम कर। के करूं? ना काम छोड़ो ना, बताओ कित थे तम, हैं? इतनी गर्मी, टूक तक सवेरे का खा ना रख्या, क्यों हांड्या करो? मैं किते काम जा रहा था, आई बात समझ में? अर सुन, मेरी सुन ले, 5000 रुपये लेके दे माँ पे। 5000 रुपये लेके दूं? काम सै मन्नै। तो तम ले लो, मन्नै माँ 1 रुपया को देना, 5000 की बड़ी बात। तू ही लेके दे, तन्नै दे देगी। कोन देवे जब नाट गई ना, हैं? जब तो मैं गाम तै आऊं, 1 रुपया भी कोना बचण दे तू। सारा मुट्ठी में पीछे तै न्यारा चोर ले है। और के करोगे 5000 का एकदम? अरे काम सै मन्नै, बाट में देख बैठे हैं, मन्नै कह दी जिब। काम कोई करो ना तो काम होवे। सारा दिन खाट तोड़ो ठाली पड़े पड़े। काम कर दे आज एकदम 5000 का, किते फिर सट्टा लाता होगा। छोड़ दे उन कामां नै। दिमाग खराब ना करे, जितनी कही है ना उतना कर। टाटा बिड़ला का बेटा कोनी देख, लिपाई तक कोनी और इस ढूंढ के। क्यों? एक भाई सै उसकी आराम पर नहीं फरमांदा, पूरा दिन आराम चाहिए उसने। न्यू नहीं कुछ काम कर ली, तू सट्टे में बड़ गया। फालतू बात ना करे, नू बता, लिपाई तू करवाओगी? तू करवाओगी कि हम करवाओगे ना? हाँ, तो करवाओ। मेरा बाप बैठा, मेरी माँ बैठी, बीच में बेचारा ना बोलो। बूढ़ा आदमी खेती में कमावै है, उसने भी तम खा जाओ हो, नाज तक बेच दो दोनों भाई, और क्या करोगे? हम तो नुए खावांगे, बाप किसका है? म्हारा है ना, कमाई किसकी? म्हारी। तड़कै बालक चिलक भी होंगे, जोड़ ले दो आने, के परवरिश कर देगा तू? तेरा खुद का पेट ना भरता। तू पैसे ले दे। मैं ना लेती, मन्नै ना बेरा। ना लेंदी, ना लेंदी। मैं कोना टूक खाऊं, टेम तै किमे काम धंधा ढूंढूं, दुनिया के लोग कमावैं सैं। पैसे तो मैं लेके रहूंगा, लेकिन देख ले फिर। पहले माँ का पल्ला छोड़ लो, जब कमाण जोगे होगे, ठीक है? माँ के बारे में किमे नहीं कह देगी, ठीक सै? माँ नै तो सर पे बैठा रखे हो ना, तम काम कोन करोगे, भाज भाज करो तम तो। वो बूढ़ा आदमी नै करण लाग रहे दुखी। ठीक सै ले, मैं जाया हूँ, फिर देखूंगा। मन्नै क्या देखा, गैर चालूं मैं किमे, देखिए किसा नखरा करके गया माणस। बोलण नहीं, कहण तो भी गई, मैं कहूँ भी ना, अक तम ढूंढ का नाश करो हो। दिन भर, दिन भर एक आधी चीज घर में और बेचण पे उतर रही है तो कितना कमाऊं थे, दुनिया किल्ले खरीदै सै, कोई किमे काम शुरू करे है। 5000 दे दे, 3000 दे दे, जण बहू तो बैंक में लाग रही है, ले आगी दे दे गिण। 20 बनू कली, इसमें नाली दूसरी ले घाल दे, दे मुझ जा। ये के करना है, इसने तो मैं कर दूंगा। अरे नाली बांधूं सूं, नलके आओगे। मेरी बात सुन माँ, कोई देर आराम भी कर लिया कर। भाई, मेरे कड़ै आराम लिख राख्या सै? अरे माँ, न्यू कहूँ था मैं। के? 5000 रुपये देणे हैं। 5000? के करेगा? माँ, उधारे ले राखे थे एक जणे पे, और उसके देणे सैं। भाई, नहीं फिर वो गली में टोकेगा मन्नै। गली में तो ले टोकण के काम क्यों करे, फिर भी मेरे पे तो इतने सैं कोनी। ये 2000 एक रुपये तो सैं मेरे पे, ये तो पल्ले के बांधी हांडूं हूँ, इनमें सधी तो देख ले। ले माँ, दो तो दे, अर सुण, तेरे बाबू भी दुआ दे और ये मैं तो कहूंगा ना, उसका बेरा है तन्नै, छो में होगा सीधा। ना फिर तू क्यां नै बोलै, मैं कह दूंगी, आया तो था घर नै ले। किन्ने का? सुणो इसके। ले दो तो ले इतने। ना न्यू कह देगा, तन्नै सिर पर चढ़ा राखी सी। घाल ले। अरे, न्यू बता, तन्नै इसी के जरूरत पड़ गई थी 5-5 हजार रुपया की? ए माँ, कई बार जरूरत पड़ जा है ना। जरूरत तो पड़ जा सै, फिर भी पूछ लिया कर पहली। और जितनी हो सके ना घर तै साधन की कोशिश करया करो। काल नै न्यू कह देंगे, देखिए उनका छोरा रुपये मांगै था। मन्नै कोई लुगाई कह दे ना, मन्नै बहुत झुंझला, मेरे तो मरण हो जा सै। तो जिब्बे तो कहूँ, कोई घर नै ना आवै, मैं परे परे साध दूँ हूँ। ठीक सै। हाँ। आगे के? बाबू आ गया, दिखे। मैं तो नहीं जाणी आगे। थे पहले आया। आ जाओ, जरूरत थी मन्नै भी थारी। क्या हो गया? के हो गया? के न्यू कहूँ थी, 3000 रुपये दे होने एक बारी। 3000? हाँ। के करेगी? छोरे नै जरूरत थी। छोरे नै जरूरत सै? के करेगा भाई? बाबू, काम सै। के काम है? तो जरूरी काम बाबू, उधारे ले राखे थे, देणे सैं, आज करार सै। तो उधारे बेटा तू कमा के दे, मैं कड़ै तै रुपये लेके दूंगा तन्नै? थम क्यां खातर कमाण लाग रहे सो, न्यू बताओ, हैं? के करोगे उन रुपयां का? औलाद खातर कमांदे होगे? अरे मैं तो ये बाड्डा गंते ले आऊँ, 3000 रुपये, 3500 रुपये, वो खाद खातर है। 3000 रुपये दे दे तो हम खाद आली पाछै देखी जागी। बावली हो रही सै के, ये पाणी लगा कर छेड़ दी, बुआ कर बाड़ी बो दूंगा उसके मैं। छोरे तई देणे जरूरी सै, ठीक सै, सारी हाण च्यां च्यां ना करया करो, किसे टाइम पीसे मांग ल्यो, झिक झिक करी जागा। तन्नै बेरा तेरी औलाद का। बाबू, हाँ, बेरा सै मन्नै तो। घर नै आ जाएगा मांगण, दे दे। कौन आ जाएगा घर नै? किसे पै ले राखी वो आ जाएगा, और दूसरा तो कौन आओ था? और न्यू बताओ, थम ही इनमें कमी काढ़ी जाओ सो, हैं? तो दूसरे तो कहणे ही कहणे। मन्नै के कमी काढ़ दी स्याणी? तो कहण लाग रहे, बालक नै जरूरत हो नै, तो पीसे तो लेवेंगे। 2000 में काम कौन चला लेगा? बाबू, 3000 दे दे, ले ले ना। जमा मरू मरू करी जागा। तो ले, ये तू रख दे, मैं ले, के करेगा? ठीक का, तेरे के काम रुपये? मेरे के काम? हाँ। ठीक सै माँ, दे आऊँ मैं। तेरे इलाज का काम है। तावळा आ जिए भाई रे। ठीक सै माँ, इब आया। और के? जिस तरह तू रुपये दे दे नै खिंडाण लाग रही है ना, ये नुकसान सै। क्यां का नुकसान सै? रुपया का और औलाद का। क्यों, के कर दिया औलाद नै? सारी हाण देख देख के ना बालकां नै झिक्या ना करे, हैं? लोगां कै तो न्यू जळत हो रही है, अक बराबर के होगे दो लड्डू खड़े, हैं? इब इन्नै सूखी सांस आ जाएगी, वे तो ऊं जळैं, और तू क्यां खातर जळण लाग रहा सै? अरे मैं कोनी जळदा, मन्नै लोग कहवैं हैं जी तू किते ताश तूश खेलण लाग गया। रहण दे, लोग तो है ना घर उजाड़न के हो हैं। उनकै तो न्यू दिखी जा सै बस ये छोरे अच्छे तो पढ़ रहे हैं, अपणे बगड़ में कोई ना पढ़ रहा इतना, हैं? आग लागी रह सै, भड़काई जा है, और तू माणस उनकी सीख माने जा सै। मन्नै कोई कोनी कहंदा, कह के दिखाओ ना किसे में हिम्मत सै तो। मैं सही कहूँ, फिर भी मान ले मेरी बात। मान ली। मैं तन्नै राह की बात कहूँ, गलत कोनी कहंदा। मन्नै मेरी औलाद बुरी कोनी लागै, अर ना तू बुरी लागदी। थारी बातां देख के तो इसा लागै सै, अक बहुत भुंडी लागै सै। 24 घंटे इन्नै ताने सुणान पर ही जाओ, के असर पड़ेगा इन पे? पर तू मन्नै कह के दिए, तन्नै पीसे मांगे, पीसे दे दिए। दे दिए, के न्यू दे दिए, 70 सुणा के दी सै। न्यू कोनी दिखा ना क्यां खातर कमाओ सां, तड़कै मर जावांगे, ये बरतेंगे, इन्नै करा होगा सब किमे। और तू यह तो कहूँ, अगर तड़कै मर गए ना, तो इसतै पहले पायां पे खड़े होण का राह सिखा दे। आप खड़े हो जाएंगे पायां पे, ठीक सै। बस के तो इन्नै खेत में लगा दे, पायां पे खड़े कर दे, नसीब में नौकरी होगी ना, जब मिल जाएगी, जिखा ना पे कमा। हाँ, बालक बैठे खां सैं, जी दुखी पाओगे तेरा। ठीक सै। ठीक सै। एक कप चाय का बनाओ तो बना दे। रोटी कोनी खाणी? ना, चाय पीऊंगा मैं। ठीक सै, तो बैठ जा बैठक में, चाय पीवेगा। ए भगवान। बता। धर दिए पैंडे तो ऊपर, इन्नै ले धरे, बैठे थे नीचे। आड़े के करे है तू घाम में यार? मेरा जी लागे है के एक लगा नीचे? अच्छा। शक सै कोई? जी क्यों कोना लागता फिर? तन्नै सारा भाज के जाऊं सूं मैं। आड़े थी, ये पैंडे ल्याई थी ठा कर नीचे तै, नया मटका मंगाणा सै। मटके पाणी भी सीळा ना होंदा। अरे मटके, मटके तो मैं आप ल्याए दूंगा, कहे तो मैं फ्रिज लगवाए दूंगा, टेंशन क्यों ले? रहण दे, तेरे बस की है ना किमे भी कोन्या। वो तेरे भाई नै देख ले, बह बह करके बिना रुपये कढ़वा जा है, पर तेरे तै मीठा बोल के भी अपणी माँ बाप का दाना नहीं कढ़वाया जांदा। मीठा मैं किस किस तै बोलूं? सारी मिठास तो तेरे में चली जा है। बस। गलत कहूँ हूँ मैं? अरे काम की बात कर ले आदमी, काम की बात है। चल बता। सारा खसूट ले जागा तेरा भाई, किमे नी बचेगा। फिर हांडेंगे न्यू करते, दे दो रे कोई, दे दो 1 रुपया, दे दो 2 रुपये। पीसे ले गया वो? और तने बेरा कोनी, 5000 ले गया मांग के ने। इतना स्याणा लगता तो कोनी। तेरे ते तो घणा ही स्याणा है वो। अच्छा। तन्ने ना लागता, तेरे जिसा ने तो गोज में घाले रखा है। यार, तेरे तै नजर हटै ना मेरी, जिद्दे तू जा परे नै। ये आशिकी के भूत ने छोड़ दे काका, उस तै काम कोन चाले, रुपये देख ले थोड़े बहुत। अच्छी बात करे तू भी। चलो, मैं या तो कर लूंगा इंतजाम पीसे आला तो। बाकी एक बात बता। दो पूछ। किमी माँ के किमी ज्यादा वो कोनी करती तू? के? उसकी एक्टिंग बाजी, माँ बोल रहा उस तरह। हाँ, तो मेरा काम है, करूंगी। अपना टाइम पास भी करूँ, क्यूकर, क्यूकर। कोई बुढ़ी ने बेरा पाट गया ना तो देख लिए। बुढ़ी ने बताओगा कौन? लिकड़ जा मुंह कोई मेरा। हैं? दोबारा बोलियो। मत बताऊं हूँ मैं, मतलब। हाँ, थम बताओगे। बेरा पाट गया ना, उस दिन तेरे भी समारेगी, मन्ने भी समारेगी गेल्या। आप तो बेरा कोन लागे। हाँ। और थम बता दोगे तो थारे जी ने काढ़ लेऊं। एक तो तू गाम में ना खड़ी हो, काली हो जाएगी। बस। चल नीचे चल। हाँ, चलना तो नीचे ही सै। चल, आजा। उन्हें खड़ी हो जाएगी गाम में। शौक में खड़ी हूँ के मैं? अरे काम कर लेंगे पाछे, आजा। आजा। मैं कर दूंगा। तेरी माँ बांस देगी हमने। अच्छा, डर भी है। इब काम तो करना ही सै। आजा, एक मिनट भी ऊपर नीचे होगी ना, यो काम न्यू कोनी करया। हाँ, ए शालू। हाँ माँ। मन्ने एक काम खातर तेरे ते कई बै टोक ली, हैं? करवा दे वो काम है। माँ, मन्ने भी हजार बार कह ली, इसा कोई गुण कोना तेरे बेटे में। मैं अपने घर बात करूँ। क्यों है? और के माँ? गुण के सै छोरे में? अच्छा पढ़ रहा सै, सुथरा सै, के कमी सै? पढ़ रहा सै माँ। ये वो है बात है, स्कूल में जाए तो पढ़ाई थोड़ी है। अक्खर का तो सूर कोन्या, अर ना रेस में तेज, ना क्या कंप्यूटर ही ना आता, किमे तो कोनी आता। सरकारी नौकरी अधर ना धरी माँ, कोई प्राइवेट ढूंढ लेंगे। अच्छा, जब आपे ही ढूंढ लेगा, तो फिर न्यू कह रिश्तेदारी के काम आई, के काम आई तेरे भाई की सिफारिश फिर? हाँ, आपे ना लाग जाएगा फिर तो। वो जो अपनी मेहनत है माँ, तू ले मेरे भाई पे आंगली क्यों टेक्या करे? आंगली ना टेकूं, ठीक है? तेरे बेटे में काबिलियत कोनी तो मैं क्या करूं? अच्छा, उसमें काबिलियत कोनी, हाँ? न्यू बता, तू कोनी चाहवै के तेरा घर आला नौकरी लाग जा, पायां पे खड़ा हो जा? सारे दिन आड़े खाटा पड़े रहो हिन्ने तिन्ने, जब तो तम मन्ने कुछ कहती ना। सारे दिन बाहर आवारा दोस्तां में हांडे, जब किमे कहती ना। और चाहिए न्यू अक बहू सरकारी नौकरी सीधी पकड़वा दे, कित तै पकड़वा दूं? हद होगी भाई, घणी नहीं बोलण लगी तू। कोई प्राइवेट वाला भी ऑफिस ना देखण दे इन्ने, इन्ने सूर दो ही ओडड़ हो लिए ये। अच्छा, ये भी ना सूर है कोनी, हैं? थमने सै के क्यां का? तो माँ के चाहो मेरे ते, मेरी बात कोनी, अपनी बेइज्जती मैं अपने पीहर में ना करवा सकती। और न्यू किते नौकरी पड़ी कोनी, जब मैं कह भी दूंगी ना सरकारी नौकरी न्यू ना है, कोई प्राइवेट ढूंढवा दो। फिर थारी के छाप लगेगी बाहण भाइयां की, हैं? और इतनी ये शर्म आवै सै, तो इसका ब्याह यारी सै, इतना ही कसूर फिर तेरा भी सै, हैं? माँ, मेरा के कसूर, मन्ने बिगाड़या है? तो न्यू कह सै मन्ने बिगाड़या है, हैं? एक बात बता, आज तू इतनी शिक्षा देण लाग रही, हैं? तन्ने सै खुद ने इतनी शिक्षा? क्यों माँ, किमे गैर चाल हूँ घर का बाहर गेर का? तो ये छोरे के गैर चाल है, तू न्यू कहण लाग रही बिगड़ रहे सै। चाल रहे हैं गैर, हैं? हैं? अणकी उठ बैठ देख किसे बालकां में, काम देख इनके के करे हैं। के काम कर दिया इसा? आज तक कोई उलाहना लेके घर ने तो आया ना सै। अक थारे छोरे उड़े सी खड़े थे, अर यो काम कर दिया। ए माँ, मन्ने ना उलाहना का बेरा, मन्ने बस इतना बेरा है, सरकारी नौकरी जोगे ये है कोन्या, मैं अपना घरा बात ना कर सकती। मेरे भाई ने बार बार बीच में ना लाया कर, वो काबिल है तो उसने नौकरी मिल रही है। ठीक सै, उसने नौकरी मिल रही है, हैं? अच्छी बात है, वो क्या करने, बिल्ली के भागे तो छिक्का टूट गया। क्या था उसके, उसने मेहनत ना कर रखी, किसके भागे तो छिक्का टूट गया? मेहनत तो मेरे बेटियां ने भी कर रखी सै। ठीक सै माँ, अपनी औलाद है ना, सबने बढ़िया लाग्या करे। हाँ, तो या बात तेरे पे भी लागू है, तेरा भाई तन्ने भी घणा अच्छा लागे सै। अपनी माँ डाकण कौन कहे? ए, ठीक सै, तेरे गेला तो कुण झूले? ना, मैं किमे कहूँ, तम तो इसे रिश्तेदार लगा लो, उनका न्यूए खुशी कोनी हो ले, उनका बेबे ने सुख होगा, नौकरी लाग जाएगा तो टिंगर, फिर ना, उनका तो खुशी है कोनी चीज की किसी की। खुद नौकरी करे, वो सरकार में कोना बैठा। सरकार में ना बैठे, न्यू कहा करे नौकरी लाग्या पाछे ना, सरकार में सीर हो जाया करे सै। फिर ना, तम तो किसी ने देख के राजी कोनी ना। माँ, अपने बेटे पे इतना भरोसा है ना तमने, तो एक काम करो, मेरा घर खुद फोन कर लो और आप बता दियो कौन से गुण हैं थारे बेटे में। के बात कर लूं, तेरे बरगी नास पिट्टी पहले ही फोन कर देगी और बताए रखी होगी सारी। वे मेरी क्या ना मानने थी, तेरी ये मानेंगे। यार भाग की तेगी। इसमें बढ़िया होगा। भाई का हमको नहीं आंदी। तेरी तो ऐस आगी भाई। फिर ऐसा आगे तो तू क्यों जले है, हैं? तेरा ही भाई सूं मैं। फिर भाई से तो क्या हो गया? तो माँ पे पीसे लेके बरत गया एकला एकला रे। माँ पे पीसे लेके बरत गया कि ना, तू कोनी लेंदा? मैं तो कद्दे कोनी लेंदा ना पीसे। अर पूछूं जिद माँ नू कह दे मेरे पास है कोन्या। मेरी बात सुन, मैं लूं किसे काम खातर है, अर तू लेवे बेकाम खातर है। आई समझ में बात है? हाँ। के बिजनेस खड़ा कर रख्या है तने? तो तन्ने के करना से, क्यों माथा मारे से? माथा मारूंगा, मारूं क्यां तै कोनी? मारेगा कि ना मारेगा, क्यों मारेगा? छोटा है ना, छोटा बन के रह। क्या खातर भाई? बस। ना भाई, नू कोनी, मैं हिसाब दे पीसे का वो। तन्ने दिए थे के? अक तेरी कमाई थी, बड़े हिसाब दे रुपया का। तो कमावै कौन है फिर? तू कमावै है? कमाऊं हूँ। लड़ाई आले काम ना करे भाई। लड़ाई आले कोनी करदा, तू फालतू ही ना बोले मेरे ते। यार, मन्ने तेरे तो कोनी दिए थे उस दिन 3500 रुपया मैं कहे। के हो गया रे? नू कह दिए थे, फिर ले कोन लिए थे से? माँ, मैं खड़े क्यों जिदण लाग रही सूं? गलत बात सै थारी। के हो गया इबे? के कर दिया मन्ने? इस ते गलत पीसे दे दिए तमने, क्यों? मैं तेरा कोनी के? ये भगवान, सै तो मेरा है। फिर? इसने जरूरत थी मांग लिए, तू कदे मांगे कोनी, जरूरत हो तो मांग लिया कर, तन्ने के बेटा ना सै? अरे फिर इस तक दिए कोनी माँ, फालतू बात करे। अरे इब कोनी दिए, जरूरत सै मन्ने भी। तो फिर ले लिए पीसे, पीसे खातर क्यों लड़न लाग रहे सो? और न्यू बता, तम भाई भाई आपस में लड़ोगे तो उन बहुआं पे के असर पड़ेगा, हैं? इब तो वे है ना, दबे हैं, अर तेरा बाबू भी दबे है। और जब उनने न्यू बेरा पाट गया थम लड़ो सो, तो न्यू लगा ले, वे अपने तै भी ऊपर का खेल जाएंगी। ना तो थारी इज्जत रहेगी, ना मेरी। यो तो माँ इस तरह कहे जणू इसकी कमाई खाऊं सूं मैं, हैं? कमाई तेरा बाप कमावै सै, ठीक सै, आराम तै बरतो पीसे, जो चीज चाहिए वा चीज ल्याओ, खाओ पियो, मौज तै रहो, थमने कोई रोक सके? अरे इसने बेरा कड़ तै बेरा पाट जा सै, नुए ताका झांकी राखी जा सके। क्यों भाई? रपिये लिए, रपिये लिए। गुस्सा में ना आया कर। गुस्सा में। यो बड़ा होण की दोष दिखावै। तो काम तै काम रखा कर, ना बोल्या कर मेरे तै। ए भगवान, तो के बात होगी? पूछ ली तो के बिजली पड़ गई? पूछ ली तो। हैं? रुपया का ना इतना है इसका सर, इतना है तेरा सर। ठीक, थारे खातर तो कमाण लाग रहा तेरा बाप है, और के करांगे हम? तो माँ मन्ने भी दे ले, 7000 रुपया की जरूरत सै मन्ने भी। कोई बात नहीं, फिर ले लियो ना तेरे से। हैं? अर न्यू गाल में ना जिद्या करो, कोई देखणिया भी न्यू कहेगा, देख इनके छोरे, ऊं तो न्यू कहा इतने पढ़े लिखे सैं, अर ऊं अक्कल कोनी जमा ए। चल तो। चल फिर मन्ने पीसे दे पहले। आ जा तो। यो तो आवै कोनी। तू रे, आड़े बैठे के करेगा? मैं तो काम जा था माँ, ये मन्ने भी चालना ही पड़ा घर ने। इस पर 100-200 रुपये होंगे, उनने खर्च करके आऊंगा। जा भाई। माँ इन्हें समझा दे, मैं तो फालतू नहीं बोल रहा। राकेश तू चल, इतना बेरा। हाँ, पीसे लेने हो ना, जिद देखे। तू आगे नो ले। मेरे कहने किस तरह प्यार तै बोला है फिर। तो ले लिए तेरे, खा के मर गया के दे दूंगा। पड़ोसी देखा खड़े, आ जाओ। नानू का दे दे ले। आ जाओ। देख यार, पियाला। अरे, राकेश है। ओ छोरा ओ। हाँ, के कहो थे? अरे, मैं न्यू कहूँ था, उस बैठक का तो ताला लगा रखा है, कितने रुक्के मारे, कौन से कोनी बोले। अरे, खेत में तो चा पाणी पहुंचाने जोगे कोनी, कम से कम घर आड़े चा पाणी दे दिया करो। तो के बिजली पड़गी इतनी देर में, ई बन जाएगी चा पाणी तो। और न्यू बता, मुंह उठा के सीधा आण लाग रहा, दो दो बहू सैं घर में। तो फिर मैं भीतर भी नहीं आऊं, काम की भी नहीं कहूं। अगर जरूरत उस चीज के बारे में कोनी बोल सकता? तो ओड़े तो रुक्का मार दे रे। रुक्के मारे सुने तने? मन्ने तो किते रुक्के सुने ने, बोले कोनी, झूठ बोली जागा सारी हाण। ले मैं के झूठ बोलूं था, जो सच्चाई बात तो तेरे आगे कही है, उसने भी तू सच्ची कोनी मानती स्याणी। हाँ, सारी सच्चाई तू ए बोला, हम तो झूठे सां। Our new बता, 2 मिनट लेट हो गए खेत में आण ने, तो अड़े आ गया, हैं? कि मैं काम कर रही, इतने उड़े पहुंच जाऊं मैं। 2 मिनट लेट? और के तो? अरे दोपहरा ढल दिया, 3 बज रहे हैं, तू 2 मिनट लेट क्यों है? तो चाय की घूंट ए लेनी थी। देख ये टाइम देख। मन्ने देख रखा टाइम, मेरा खराब चल रहा पहले। अच्छा, टाइम तेरा तो देखा। खराब क्या चल रहा है? खराब मेरा चल रहा है। क्यों? तेरे पे के बिजली पड़गी न्यारी है? गेर दे। पड़दी ए तो कोनी, या एक कसर रह रही बस है। माँ। छाती फूकण ने तैयार सै मेरी। हाँ। के बात होगी? क्यों ऊंची ऊंची बोलण लाग रही सै? ऊंची ऊंची भी मैं बोलूं सूं, इस आली किसे ना दिखाई यो, के कहण लाग रहा, के ना, सारी हाण खोपरा खाई जा सै बस। सारी हाण का कोनी होया करे, क्यों खामखा? बाबू ने के कही सै बे? न्यू कहा बैठक का ताला मार दिया, कौन सा ताला लगा के आया सै उड़े, खुली पड़ी सै, हैं? और बोला चाह पानी किमे कोनी पूछा, चाह का टेम तो इब होया था। मैं झूठ बोलूं के? तो माँ, एक बात बता, अगर किसे का मन चाह के टाइम ते पहला हो जा पीण का, तो फिर के उसने चाह ना देवां हम? ना, आई चाह का टेम आली, चीनी पत्ती के तेरे बाप का ताव सै, जो सब दिन टोपियां चढ़ाई रखांगे। इसका बाप ने तो छोरी दे दी, ना तो तेरे टिंगर कुंवारे बैठे रह रे। आई समझ में? चीनी इसका माँ बाप का घर था उसकी। हे राम, मेरी इस घर में कोई जगह है कोनी। बहू नै तो सुसरा की मेर आवै है अर सुसरा नै बहू की। माँ, मेर आली बात कोनी, तड़के की ना रोटी ना खा राखी है उननै, अर थारे बेटे दोनों घर नै पड़े हैं। कै बार कह ली उनतै, कह कह के छक लिए, थम ना जाते तो थारे भाई नै कह द्यो, थारा भाई ना जाता तो माँ नै कह द्यो, हमनै थम जाण कोन्या द्यो, भूखा मरेगा के वो? आखिर में तेरा लोग सै वो। फिर लोग सै तो 2 मिनट में किते ना जी लिकड़ै था। अर रही छोरयां की बात, अच्छा इतनी गर्मी में छोरयां नै भेजूंगी के खेत में? कितना तावड़ा पड़न लाग रहा सै। 2 मिनट, 2 मिनट में जी लिकड़न की बात करे है। चाह का टाइम हो रहा है, तड़के तै इब तई 2 मिनट कोनी होई है के? ऊँ मार दे उसनै। अपने आदमी की, नहीं, एक बात बता, तू अपने आदमी की इज्जत ना करेगी तो फिर तेरी कौन इज्जत कर लेगा माँ? अच्छा, इब तू सिखाओगी मन्नै इज्जत किस ढाल करया करे, किस ढाल ना, हैं? यो मेरा आदमी सै, मन्नै बेरा किस तरह बात करनी इसतै। तो फालतू जबान मारण की जरूरत ना है। बणे सै दादी। मैं कोई फालतू जबान ना लड़वा। कोई बात नहीं बेटी। रहन दे ने। पर बाबू। कोई बात ना, पहली सिलका देगा। ए बेटी, इब कोई बात ना। ना, या तन्नै भी आगे धर लेगी, बस रहन दे। हाँ, तो इब साची बात भी ना कहूँ के? इस घर में मार लूं। बेटी, इसमें साची नहीं कहा कर, इस घर में साची कहना गुनाह है। वो झूठा अगर जो साची कहो। हाँ, तो फिर चुप रहा करो ना, क्यों बोल्या करो? मुंह पै चेपी लगा लो, आदत गेर लो। तो तू ना छोड़ै एक टाइम का भी खाणा, तन्नै तो पट दे ही टाइम याद आओगा। मेरे तो रोटियां का टाइम हो रहा है, घाली कोनी इतनी तमने। हाँ, तो खाऊंगी। फिर वो के, कि मैं भाज का रहा इस घर में? भाज का के मतलब होया? तो इसका घर कोनी के? घर कोनी तो घर ना के कट लो, खा लो रोटी, ठीक है? उड़े टिकण नहीं कोनी हांड्या था मेरे पे। इब आड़ै आ गया ना, इब तेरे नू छो उठ गया के घर में बहू दिखण लाग रही, इतना शर्म कोनी आवे। बैठक में थम ताला मार दो। ताला ना मारूं तो और के करूं? उड़ै आधे गाम नै बैठाई राखै सै, उन खाटां नै तुड़वा दूं, और ऊपर तै घर में दो दो बहू, इसका तो शर्म सै कोन्या। सही कहवै है माँ, बाबू का तो शर्म सै कोनी। अरे कम तै कम नू देख ले, बाप सै वो म्हारा, अर तू क्यूकर बोलण लाग रही है उसनै म्हारे आगे? तेरी तो जबान लिकड़ रही है, शर्म तो असल में तेरी उतर रही है माँ। मुंह के आगे मैदान है, जो मुंह में आवे वो ही बक दे है। इस घर में भी तू इस्से की वजह तै आ रही होगी, नू तो सै कोनी, अक कोई और छोड़ गया था तन्नै इस घर में। अच्छा, इब तू बताओगी मन्नै इसकी वजह से सूं घर में, किस वजह तै सूं? मेरी बात सुन, मैं तेरी सासू हूँ, तू मेरी सासू कोनी, फालतू नहीं बोलेगी, ना जीभ नै खेंच ल्याऊंगी भीतर तै। कोई बात ना, ना कळ्या कर, मैं टाल कर। जबान घणी लाग गई, कैंची का ढाल सा के। हाँ। कोई बात नहीं, टाल कर दे, मैं कोनी पींदा चा, रहन दे, कळ्या ना करे कर। रहन दे ने, बजवा के दंदा ही दियो, चा कोनी पींदा, ढोंग रचाई जागा सारी हाण, जणो तो सै इसा, दिखे इसा, सै कोन्या। तम बैठो, चा बनाऊं। ना बेटी, रहने दे। बस। ओहो। पी ली चा। ठीक सै, जब ना ही पीनी तो उड़े ना पड़ा रहंदा खेत में। पड़ गई होगी तो तेरा शांति है। पड़ रही मेरे तो शांति। किसी लुगाई है तू, अपने आदमी के बारे में ना सोच रही। सोच रखी है। और किसके बारे में सोचेगी? तन्नै या औलाद दिखे है के, या निकम्मी औलाद है? या 24 घंटे आड़ै खाट नै तोड़े जा, ये कोनी दिखती तन्नै? वो बूढ़े की खाट तै टूटी दिखगी। अब गाम नै भी बुला के नै खाट तोड़ देगा उड़ै सारियां नै। हाँ, तो सही कहूँ हूँ। और दूसरी बात है, मेरे छोरे का बारा में किमे नहीं कह देगी। अपने बाप की कमाई खा है, तेरा बाप की नहीं। हाँ, तो कमाई तो अपने बाप की खाओगे, और इब दहेज में भी थारा संदूक भर के ल्या दूं के नोटां की? और इतना ए तेरा सुसरे की वो आवे ना घणी मेर, तो न्यू करो, दोनों जणी कमा ल्याया करो। बस, तन्नै तो कमा कमा का ये ढूंढ भर दिया होगा। हाँ, तो भर रखा है। कसर रह रही है, थारे बेटा ने भी घणी ए कमाई कर ली होगी। ये लुंगाड़े हैं, लुंगाड़े रहेंगे। फालतू नहीं बोलेगी। लुंगाड़े सै, इन लुंगाड़े का भाई यार, यो तेरे घर के चुप ना दिखा थी। बेशरम है, शर्म तो इनका खुद का कोनी। चुप चाली भीतर ना बड़ जा, तेरी भी देही मन लागा, मंजाई मांगे, आण दे उटिंग करना आज। दिमाग खराब कर रखा है बूढ़े ने भी, इसने भी। म्हारे माँ बाप कहा करदे कि बेटा देख, आज काम लाग जाएगा ना, तो तड़के दुख कोनी पाओगा। जब बाछड़ा नै हिलावां हां ना, तो शुरू शुरू में उसकी कांधी बळ्या करे। अर इसी तरह बेटे तेरी कांधी बळेगी, तो भला बखत तक काम लाग जाएगा ना, तो आने वाला टाइम में दुखी कोनी पाओगा। अर या मैं मेरी लुगाई ने समझाऊँ, या समझ में नहीं आ रही इसके। अर ना औलाद सुणदी मेरी, जितनी भी कहूँ उतनी कानां पै काढ़ जाए। क्योंकि सुण्या जिद करया करे, जिद माँ बाप का साथ हो, बाप के तो खिलाफ बोलेगी माँ, फिर औलाद कड़ै सुणे। ताऊ। हाँ बेटा, राम। के बड़बड़ाओ था? ना बेटा, के बड़बड़ावां थे, बस भाई, तेरे दादा ने, तेरी दादी ने याद करूँ था। ताऊ, जिब तू 5000 रुपये लिया था। 5000 रुपये दिए थे मन्ने, 2000 तो उसकी माँ कन तै ले गया था अर 3000 मन्ने दिए थे। बोला मांगे है कोई, मैं उसके दे के आऊँ। तो मैं तो भाई न्यू कह के ले आया हो, बोला 5000 रुपये तो घर तै ले आऊँ, 5000 रुपये और देने, 10,000 रुपये देने बता था किसे तै। 10,000 रुपये? बेटा, एक बात बताऊं, देख रामदेव, रुपये देवे ना तो बेटा मन्ने पूछ के दिया कर, बिना पूछे ना रुपये दिया कर। ये तो मैं तेरी ओड़ सोड़ करवा दूंगा, किधर तै ले दे। तो तेरा नाम लिया था। बेटा, मेरा नाम बोला, पापा ने कही, बोला, भाई, उड़ै ले जी भाई पे। भाई, हाथ जोड़ूं सूं, सारा गाम में कर्जवान बना दिया हमने। न्यू कह कह के मेरा नाम ले ले के इस छोरे ने तो नाम कढ़वा राख्या है मेरा। जड़ै भी जाऊं ना गाल में एक टोकणिया मिल जाए, भाई पीसे ले गया था छोरा तेरे नाम ते। अर तू ना इब पाछे पीसे देवे ना तो सोच के दिए मेरा भाई। दादा, इब पाछे तू कहेगा तो ही दूंगा ना, मैं दूंगा कोनी किसे ने। ठीक सै। ठीक सै, तो वो जिद दे दिए। ठीक है बेटा। ये बेचारा सारा दिन कदे किसे का फार्म भरे है, कदे किसे का पेपर भरे है, हैं? वो पीसे कट्ठे करके अर देवे है, पर नालायकां ने शर्म तार के धर राखी है। इस कान तै 5000 रुपये लेके चला गया। आज अरे, उरै नै आ, तळै उतर एक बार। हरामखोर, अरे सुणदी कोनी के? हाँ बाबू। अरे इस फोन नै कान तै हटा लिया कर कदे, ओ नालायक। आऊं सूं। हाँ बाबू। अरे क्यों जुलूस कढ़वा राख्या तन्ने तेरे बाप का? हैं? के हो गया बाबू? बेइज्जती करवा राखी तन्ने? के हो गया? के कर दिया मन्ने इबे? ये मैं बतानी पड़ेगी, ये मन्ने बतानी पड़ेगी के? हैं? तो किमे बात तो बता, मारण लाग्या न्यूए। मैं बताऊंगा तन्ने, हैं? मैं बताऊंगा तन्ने, अरे, मैं बताऊंगा तन्ने। हैं? तो के हो गया तो? 5000 रुपये दिए थे ना? हाँ। उधारे लेके गया था ना? और 5000 रुपये आड़ै गमके लेके किसके दे के आया तू 10,000 रुपये? किसके दे के आया है? क्या हो गया? क्या खातर मारण लाग रहा? अरे, ना पूछ, और तू घणी ना बोल आज, ठीक सै ना? इसने पूछ हरामखोर ने, सारा गांव टोकण लग रहा। क्या खातर टोकै, क्या कर दिया ऐसा इसने? इसने हर जगह तेरे पे ठा राखे, कोई भी आदमी गाल में कोनी लिकड़न देता, समझ गई? हमने तो कोई कोनी कहा। मैं बताऊंगा तन्ने, अरे, मैं बताऊंगा तन्ने। हाँ? तो क्या हो गया तो? 5000 रुपये दिए थे ना? हाँ। उधारे लेके गया था ना? और 5000 रुपये आड़ै गमके लेके किसके दे के आया तू 10,000 रुपये? किसके दे के आया है? क्या हो गया? क्या खातर मारण लाग रहा? अरे, ना पूछ, और तू घणी ना बोल आज, ठीक सै ना? इसने पूछ हरामखोर ने, सारा गांव टोकण लग रहा। क्या खातर टोकै, क्या कर दिया ऐसा इसने? इसने हर जगह तेरे पे ठा राखे, कोई भी आदमी गाल में कोनी लिकड़न देता, समझ गई? हमने तो कोई कोनी कहा, इस पर पे ठा राखे। तन्ने क्यों कहेंगे? तन्ने क्यों कहेंगे? मैं तो जी इसका घेटी में घुसा दे। माणस डट जा, ना तेरे कच्चन खा जाएंगी, बता दी सब, छोरा का भी हाथ लगा दिया सै तो। चढ़ा ले तेरे बाप ने सिर पे। हाँ, मेरा बाप सै यो। हाँ, चढ़ा ले, तेरे सिर में खड्डे करेंगे। कर लेंगे। फिर जब छोरा का ही पाछा हाथ लगा दिया ना, तो न्यू समझ ले, तू साबत नहीं सके। तो आज एक बात और सुन ले स्याणी, आज तन्ने तेरे धणी का गल पकड़या है, पछतावेगी। आज तन्ने मेरा गल पकड़या है ना, अगर इस तरह तेरी टेटवी पकड़ के तन्ने गाल का बाहर नहीं मारा ना। अरे बात क्या होगी? जी, क्या तू मारण लाग रहा सै, बेकाम ना लेट। घर सिर पर ठा रखा है। और बात क्या होगी? हाँ, पूछूं सूं मैं तेरे ते। के लागूं मैं तेरा? के लागे, बाप लागे। ना, बालक हूँ छोटा थारा, बाप थोड़ी हूँ मैं। बाप की इज्जत हो। जो पूछी जा वा बता दे। इसने तो ढोंग रचाणे आप आए बस। इसका रोज का काम हो गया। के रोज का काम हो गया मेरा? तो क्या खातर, के बात सै फिर? अरे बात, किमे बात ही कोनी बेटा। तो किलकी क्या खातर मारे फिर? मैं किलकी कोनी मार सकूं, मेरा घर कोनी हो? ना, हैं? ताऊ मार, माइक ले दे के, लोगां ने ताऊ सुणा दे। इस खातर मंदिर में माइक ले दे। इसने भीतर बाड़ लिया कर, इसने चोंच ने। ना, ना, बाड़ लिया। आ देवर, शर्म लाज खो दी के? शर्म भी हमने आवे। और के, बाप का मुंह का हाथ लाके करण लाग रहा तू। तन्ने कोनी बेरा इसका। और बाप यो सही सा इसके। हाँ, तू भी मेर ले ले घणी। हैं, ये लठ मारे सै गधा गध। अरे के कहा था माँ तै? आगे तो माँ तो किमे कह दी ना, तो ठीक नहीं रहेगी। देवर, दिमाग खराब हो लिया के? की कर तू बेटा? हैं? तू चुप रह। तू की करणा चाह? मैं? हाँ, मार ना, मार, मार। मार तेरे, मार, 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 मार। बाबू। मेरे मार रहा है, गधा, गधा। क्या हो गया, क्या हो गया? बाप सै तो। घेटी भींच दूं, मैं बता दी है। हाँ। के करण लाग रहा सूं? ये पिटेंगे पहले। ये आ जाएंगे। क्या पिटांगे हमें? बाबू, खड़े हो। और माँ तू खड़ी खड़ी देखे है। हाँ, क्यों लजागी कती ये? अच्छा, मैं लजागी, इसमें शर्म ना होवे। तेरे बरगी लुगाई हो ना जिस घर में, आदमी की कोई ठौड़ ना होती। बाबू, खड़े हो लो। अच्छा, हाथां में? हैं? रहन दे माँ, कितना गुल खिलाओगी तू? हम चलो भाभी भीतर। घणी फालतू ना बोले। क्या तला बोले? गुल खिलाओगी। ये कर दिया मैंने ऐसा? अरे कसर क्या छोड़ दी? कटवा दे हमने तू ही भी। कटवा दे। ओ नहीं मर रहा था मैं। ये छोरे सब कहे तो नहीं तेरा जामे, निठल्ले। ठीक सै। आ जा। हम कुछ यहाँ पे, तू के है? दिमाग खराब सोए। पूरा दिन। किसकी होगी? छोरे तै न्यारी ना जामी, छोरे दुनिया के हैं। ये शिक्षा और किसे ने दिए, थामी कोनी थारे तै दिए की। किसने भोंकण लाग रही है, सुणे है? वो तो चौड़ी हो रही है, तेरे दो औलाद सै। बाबू। हाँ बेटी। कड़े जाओ, चलो भीतर चलो। हाँ बेटी, एक बात बता, ये म्हारी धणी बीर की लड़ाई थी, हम 100 बर लड़ांगे, 100 बर घुलांगे, वा मन्ने कहूगी, मैं उसने कहूंगा, पर जो औलाद बाप के ऊपर हाथ ठा दे ना, तो वो बाप जिंदे जी मर जाए। चल, तेरे कहण तै मैं इस घर में भी रुक भी जाऊंगा, तो तड़के उनके गेल नजर मिला के बात कर सकूं कि मैं बात कर सकूं उनके गेल? इतना बड़ा कालजा कोनी बेटी मेरा, बस। बाबू, हम के कर सके? देख्या तो हमने भी भतेरा है। हाँ। पर वाहे बात सै, म्हारे तै जितनी कोशिश हुई, वा हमने करी। सही है। लेकिन इनके आगे किसकी चाले है? तमने सारा तो बेरा है, मेरी माँ ने कितनी छूट दे राखी है और कितने सिर पर चढ़ा राखे हैं ये। कोई नहीं बेटी। तुम कित जाओगे? चलो भीतर चलो बाबू। ना, अगर मैं इस घर में पां धर दिया ना, तो मेरे बरगा गिर्योड़ा और गया गुजरा इंसान कोनी। आज तक मैं सोचूं था, आज इनकी माँ के समझ में कोनी आ रही, तड़के औलाद के समझ में आ जाएगी, पर इनके किसे के समझ में कोनी आई बेटी। इब तो मन्ने यो लागे है, यो घर मेरी खातर नरक सै। हाँ बेटी, हो सके तो मन्ने माफ कर दियो। बाबू, किसी बात करे, थारा ही तो घर सै यो। ना बेटी। नरक क्यों? मेरा घर होंदा ना, तो सब किमे मेरे कहे तै हो। मेरा घर ही कोनी बेटी। अर बेटी, मेरी बाट ना देखियो, ठीक है? हाँ, मैं किते वृद्धाश्रम में बैठ के रोटी खा लूंगा अपनी। मन्ने आड़े रोज की ताने सुण सुण के ये टूक घेटी तळै आधी बार मिले, उतरे कोनी। अर थारा और पाप गळ में घाल दिया मन्ने। हाँ, इसमें थारा भी दोषी हूँ बेटी मैं। थारा, तम क्यों दोषी हो? ये तो म्हारे लेख थे, अर हमने के बेरा था अक म्हारे आए पीछे ये और दूणी नू बिगड़ जांगे। इसमें थारी कोई गलती कोनी। नसीब तो सब अपना लिखवा का आवे है ना, तो म्हारे तै कुछ गलती हो रही हो ना बेटी, तो माफ कर दो। ना बेटी। अर थारा घर सै, भीतर चालो। ना बेटी, इब तो भीतर का तू न्यू ना कह, भीतर न जा, मैं कोन जाऊँ बेटी। मन्ने तो आज तै ना न्यू सोच लूंगा कि ना तो ये मेरा घर था, ना मेरे कोए औलाद थी, ना मेरे माँ बाप थे, मैं तो अनाथ था अर अनाथ सूं, लावारिस, बस। और मन्ने किमे कोनी चाहिए बेटी। बाबू, जाओगे कड़े? ये पांजड़ा लेके जांगे बेटी उड़े। ओहो, खड़ी हो ले महारानी, रे खर्राटे पूरे हो लिए हो तो खड़ी हो ले, ये डोबरे मांजणे सै। के हो रहा सै? के हो रहा है? तन्ने ना दिखता? आध घड़ी सो तो लेण दिया करो। हाँ, सो लेण दे। तेरे सोण आले दिन है ना, खत्म हो लिए। जो ये बड़े बड़े महारानी आले ख्वाब लेवे है ना, टूट लिए ये। ये डोबरे देख, तन्ने ही मांजणे हैं। ये भांडे मैं मांजूंगी? और के तेरा बाप मांजेगा? अक मेरा बाप मांज का जागा? के कहण लाग रही है? खड़ी हो ले, कहूँ तो मैं यो हूँ। मेरे ते जो कुछ कहना है ना, कह। हाँ। मेरे बाप ते जाण की जरूरत कोनी। तू तो पूरे गांव ते ही पहुंच जाया करती। इब जब अब अपणे ऊपर पड़ी है बात, जब तन्ने सब किमे याद आ गया। खड़ी हो, बैठ के बात करण वाली हो, इसी बात सै। आड़े बैठ, अर ये माखी भणभणाण लाग रही ना, ये भूंडी लागे है। लोग हमने गाली देवेंगे, तन्ने ना कहवे अक बहुआं ने सुर कोनी। तो या बाल्टी काम भर तो बहू करया करे है। तो इब सासू करेगी ना, भतेरा राज चला लिया तन्ने। राज के चला लिया इसमें? क्यों ना चला? बहू का धर्म हो है काम करना घर का। अच्छा, फिर बहू तो तू भी है इस घर की। है ना, है ना? म्हारा धर्म है सारा, तू तो खसम तक मरवा दे। तन्ने तू धर्म की बात करेगी, हैं? बेलखनी तू। या झाड़ू गेरूं? कासण मांज फटाफट, और फिर झाड़ू मार के सारा आंगन सुथरा चमकना चाहिए। देख ले, सुई पड़ी दिख जा। बारी तो काढ़ी थी, भी उड़ उड़ के अड़ंगा उल्टा आ गया। जै बार उड़ के उल्टा होगा ना, वै बार झाड़ू काढ़नी पड़ेगी। इतनी भली सै के जितनी बणका दिखावे है। नहीं धणी पिटवाने तो तेरे हाथ बड़े चलने थे। अरे इब के हो गया? मैं सारी उम्र बैठा खाया सै, बैठ रे। देखी ने, है तो इतनी शरीफ है। आंदे, जिस दिन इस झुंड में आई थी ना, डंडे के ले लेती ना, तो आज तू सही लुगाई ढंग में पाती। अरे वो बूढ़ा भी जीवे, मरा ना है वो तेरे इन बातां ना सुण सुण के ने। अरे तू खसम ना खागी, हैं? तेरा शर्म नहीं आंदी कती भी? शर्म बोलण जोगी भी है तू? शर्म कड़े तो आवे जब हो आगली के। अरे ने, म्हारे तो उल्टा जवाब देने तो पहले सोच लिया कर। जब तेरे नाल बेटे ने छोड़ के चली गई ना, माँ बेटा ढकणी में चून आ जाएगा। कोई बन्नो ना दे मानस खाणी ने। ना, ना बेटी, मैं काम कर लूंगी। थम घर छोड़ के ना जाइयो। अच्छा, तू बताओगी, हम बड़ा शौक जिसा व्यवहार करा करती, आज बेटी होगी हम। सीधी होके भांडे मांजे, कुकर बैठ की पाथी मार के। अटू का घरा करना है फिर, तेरा मुंह कान्नी ताकी जावांगे इब हम। ना, बना दूंगी बस ये बर्तन। भी न्यू सोच रही है, अगर घर की महारानी तो या है, ऑर्डर भी या चलाओगी, और बहू आगा आगा काम करेंगी। काम का टाइम तो गोडे टूट जाए, और जबान 100 की स्पीड में चल रही इसकी। और खाण ने चाहिए ढेर सारा, ना जिसने मन पक्का, नू ना देखे, अक एक टाइम मैं भूखी रह जाऊं। के खाऊं? दो रोटी खाऊं पूरे दिन में। तेरे खातर तो ना मैं दो रोटी भी। मेरी बात सुन, म्हारी मान लेगी तू, तेरा जिसकी मेर लिया करती लाल ने भेजूं, हाड तोड़ देगा, देख ले। हाँ, नू के बेरा से। ठीक है। बतेरे राख लिए तने अपनी मुट्ठी में। ये म्हारी मर्जी के हेला तू है ना, तू भी करवा के लिकड़वा दे। किसका नाम की घाल रही है ये? हैं? किसका नाम की घाल रही है? चूड़ी वाले ने तो खागी। बना रही होगी कोई न्यारा। चूड़ी धणी के नाम की थोड़ी हो। कड़ा सा धणी, और किसका नाम की पहर ली? तो भाइयां के नाम की होया करे चूड़ी। हाँ, देखी ना भैया की बाण है। तने धणी तो छोड़ा है कोनी, भाइयां ने छोड़, खा छोड़ देगी के? ए, उनने भी खा के मानेगी। हैं? उनने भी खाण ना हो रही से तू तो। किसी बात करण लाग रही हो, कोडोड़ बात कहो। कोडोड़, ओ कोडोड़ बात का वहां, जब खुद करया करती, जब कोड बात कहा करती। ए, छोड़ दे ना। के रागड़ गए पुराने, आप करेगी काम, दमड़ दमड़ कर ले, हाड़ ना पाट रहा। और ढंग के चला ले ना थाने, यो सारी काले सुतरनी चाहिए भीतर तै। ठीक से। ठीक से। देख, दोनों जनी किस तरह बोलण लाग रही, जणे तो मैं इनकी सासू कोन्या, सौकण हूँ। म्हारी तो तू सौकण ते भी भूंडी से, डैण है। कोई तो अपना घर छोड़ दिया करे, तन तो वो भी ना छोड़ रख्या। बड़बड़ मत ना करे, हाथ चला ले ये। धोण लाग रही हूँ। आ, धोण लाग रही हूँ। मुंह चलावे इतना, हाथ चला के नहीं ना धो धा के ना कर दूर है। झाड़ू भी काढ़ना है, ये दो काम कोनी घर में। काढ़ दूंगी, काम तो मन्ने ही करना है। आ, तो तन्ने ही करना है, और के नौकर लगा रही आड़े। यार, जब तू परेशान हो गया यार, उसने तो कलेश कर रख्या, नु काम कर, काम कर, ये मन्ने तो किते काम देखना पड़ेगा यार। बावला हो रहा है के तू? अपने कितने किल्ले रहे यार, ठेकन दे देंगे, गद्दे से अपना उसकी फसल की आया करेंगे। कोनी मानना भाई, मार ली तो, नु काम कर, चाहे कस्सी लेके जा, लेकिन काम कर। पर कस्सी लेके चल जाया कर, खेत में बैठ के आ जाया कर, पता या भी किमें बात से। ना भाई, काम तो करना ही पड़ेगा, वो टाइम कोन रहा। बाबू था ना जिब तो कदे हाथे कोन लगाया काम का अपन। या तो सही कह से, आपे आप करी जांदा, कदे बेरा ही कोन पाट्या। क्या का बेरा बता? हाँ, किस तरह, किस तरह रुपये ठा लिया करते। पानी, हाँ, रुपये की खूब साधी भाई मेरी। काम हो गया यार, बाबू तो बाबू ही हो यार। माँ। के बात माँ? किमें काम से के माँ? अक रोला करे आई? ना, मन्ने किम बात करनी थी। बता। मैं नु कहती बेटा, बहू ने थोड़ी बहुत समझा दो रे। समझा दो रे, के समझावां माँ? तो नु बता, मैं उनकी सासू हूँ, कति जीना हराम कर रख्या मेरा। हैं? टाइम पर टूक ने, पानी ने, सब दिन काम करे जाऊं, बांधी। पक्का भाभी कहती होगी ना किमें? हाँ, हाँ, सींग मार दी हांडा भाभी तो, तेरे मार दी किच्छी गा होगे। ना, मैं तू कहूँ था। ना के का था? ई बोल लागी भाभी स्यामी। अरे के का टूक को ना देते? और फूल, फूल खावे के तू? हवा सूंघे है, है ना? मस्त ठंडी सी होंदी जा हमारी तो, देख, कलजा सूख रहा है जमा, तन्ने खाण ने कोन देंदे। भाभी थोड़ा आराम तो बोल, माँ है हमारी। तेरी माँ है? फिर बाप कौन था तारा? दम्मड़ दम्मड़ तमने आंगण में कति कूट कूट के ऐसा बना दिया था, तन्ने भी शर्म आवे है? करा शर्म की बात तू। मन्ने एक बात बता, नहीं ने सिखा के के करवाना चाहे? घर तै कढवाना चाहे? जिस तरह तेरा लोग तन्ने मार दिया, नु हमने मरवाना चाहे के तू? अरे हमने तो तू चाहत राखी थी, मखा कोई ने, बूढ़ी लुगाई से, कड़ा भटक दी हांडेगी, पर तेरे कर्म कोन्या घरा राखण जोगे। के हो गया इब? मारा भी घर उजड़वाओगे, भरण लाग रही है कान। कड़ा किम्मे कोनी कहती। क्यों देवर, नु कहवे, पक्का तने भाभी किम्मे कहती होगी। क्यों, भाभी ने के इसके घुंघरू तोड़ रखे हैं, भाभी के कहवै थी इसते? किमे तो बात होई होगी। थारी सजा तो जिंदगी भर मिलेगी तमने, वो तो हम अपना आप देख लेंगे। पहले मैं इसका हिसाब कर ल्यूं। हाँ सती, के कहती, घणी बिचारी सी सै तू तो, है ना? कति लाज शर्म की देवी सै तू। अर थम परे नै हो, यो म्हारा लुगाइयां का मैटर सै, परे लिकड़ो। थारे तै के बात। ये क्या कर दिया हमने? बता, म्हारे मुंह पे बता, पीछे क्यों चुगली करे तू? इब लगा ले शिकायत, आड़े खड़े हैं हम तो। एक आधी तू भूल जाएगी, उसने हम बता देंगे। बता, के कर दिया हमने, बता, बता। चुगली के कर दी, पता नहीं, मैं कहूँ थी बेटा, थोड़ी बहुत समझा दे। के समझाना है? बता, के समझाना है? तू समझा ले ना अपने सीधी। पूरा दिन काम कर लगी हूँ, कम से कम। और आड़े आठिया करेगी के, काम ना करेगी तो? और काम तो हम भी लागे रहा करते, हमने भी जुबान ना खोलण दिया करती तू। इब जब खुद के ऊपर बीत रही है, जब तेरे आंसू टपके हैं। बेबे, मन्ने दाऊ देख लिया, चाहे इस ढूंढ में रहेगी ना, अपना बसण तै रहा। थम बात सुन लो, जै तमने अपना घर बसाणा है, तो अपनी माँ की चाहे तो सुन ल्यो, और चाहे राख ल्यो, और चाहे काढ ल्यो। ए, जै इस घर में रहेगी तो करणी का फल क्यूकर मिलेगा बावली? भगवान जो करे सही करे है। हाँ। इसने म्हारे गेल करया, ये बारी इसकी सै। के? ढाई दिन सब क्या होगा दियाले? के कहना चाहो थम भाभी? बाहर करा दे और। बाबू इसे राह गया था ना, हमने इसे राह धमकी दिया करती ना, अक बाहर का राह दिखा दूंगी। आज हम दिखाओ। मेरी माँ घर तै बाहर जाएगी? क्यों, थम माँ के कहे तै जब अपने बाप पै ठा सको हो, तो थम म्हारे कहे तै बाहर नहीं काढ सकते? मेरी माँ कोन जा घर तै बाहर। क्यों कोन? अब माँ जाएगी तो हम भी जावांगे। हाँ, जाओ फिर। फिर लिकड़ो। जाओ, जाओ। तमने रोके कौन? जाओ के? जाणा है के? ताला खोल। हद होगी भाई, ये तो। मैंने पूछी, जाणा है के बाहर? फिर थम के करोगे? ना, मैं कोन जाऊं। बुलाओ मेरे भाई ने। ना, ना, ना। हम के करेंगे, के ना करेंगे? बोल बाला खड़ा हो जा फिर एक। बोल नहीं जागा ना तो 5 मिनट लागेगी, देख लिया आड़े। लकड़। कित जाऊंगी मैं? लकड़, लकड़। मैं तो कित जाऊंगी मैं? अपना राम मनता हो ना तो मना लिए। ऐसे कुकर्म तेरे इतने कोना मना तेरा राम। और थमने भी जाना हो तो जा सको हो। इन्हें चलिए। ठीक है। आड़े गाम तमाशा देखेगा, कति डेल में खड़े हो गए। के की थी, काम ढूंढ लिया, ढूंढ लिया? हाँ, ढूंढ लिया मन्ने तो। ढूंढ लिया काम? फिर आड़े बातें मारण लाग रहे, काम ढूंढ लिया तो काम पे पाओ। और कौन सा काम? रात की ड्यूटी मेरी, फैक्ट्री में जाऊंगा। कितने हजार रुपए देंगे? 10,000। कै घंटे की नौकरी है? 8 घंटे की। ये बात मारो ना, जाके सो जा। रात में ड्यूटी करेगा ना, जब या नींद काम आओगी। आई बात समझ में? उसका इस गोड्डे का गोड्डा लगा के बैठ गया। छोड़ दे ये काम धंधे। ठीक सै, जाऊं। ना माँ की ढाल हांडेगा, तेरी की ढाल। मैं भी जाऊं। तू कड़े चल ले पे? तो मैं क्या करूं? मैं चौकीदारा देख आऊंगा। देख आऊंगा, इब देखे कोनी है। बात करी थी। पेड़ ना लाग रहा है रुपया का, अक उस पर तो तोड़ोगे रुपये और घर ने चला लोगे। बात करे तो काम ना चाले, हाथ पां मारने पड़ेंगे। जाके ना गए उस तै न्यू कह दे, भाई मन्ने नौकरी पर लगा ले, मन्ने जरूरत सै नौकरी की। हाथ जोड़ूं? क्यों लांडे हो रहे हाथ? ठीक सै। घणी नाक ऊंची है के थारी? तड़के चले जाऊंगा। इब्बे जागा, तड़के क्यों जागा? किमे खाऊं भी नहीं। बाद में मिलेंगी रोटी, पहला यो काम कर का। देख ले। देख रखी है, जा। माँ बाबू के महल में ऐश करी है तमने। बहुआं का राज तो इब आया है, इब बेरा लागेगा ना, देही काम क्यूकर मांग्या करे। शालू। हाँ। घणी ज्यादती तो नहीं कर दी इनकी गेला हमने? पागल है तू, हैं? माँ ने ना राक्षस बना रखे हैं ये, और खुद बन रही थी अण बरगी। ए, जे ये ढंग तै रहते, तो आज अपना सुसरा अपने गेल होता। ये बुढ़ापा तक वो कमाया, किन खातर? इस औलाद खातर तो कमाया था। या तो सही कहा। और आज या घर तै काढ़ी है ना, चार लुगाई इसने देखेंगी ना, इसने सीखेंगी। अक लुगाई का सहारा आदमी होया करे, और जब वो सहारा उठ जाए ना सर तै, किसे दिन की ना रहती वा लुगाई। लुगाई ने ये चीज समझनी चाहिए। अरे अपनी माँ की हालत देख के बेबे घणी सीखेंगी। समझती तो कोनी। अरे इनकी बात, अगर आप ये प्यार तै बोल के कितने साल हो गए, देख लिया ना, कदे काम पे गए? जुआ, सट्टा, सब किमे खेलण लग गई। सही कहा है। फिर मैं तो न्यू सोच रही थी, कदे म्हारी घणी जुबान टूट गई हो और हम घणे अकड़ बकड़ बोल गए हो। लुगाई ने घर बसाण खातर है ना, कई बार जबान तोड़नी भी पड़े है और कई बार चुप रहना भी पड़े है। ठीक सै, तो जो चुप रह के देख लिया, कुछ नहीं बना, 13-3 हो गए घर के। सही कहे। और वो देखी जाओ तो इब के फायदा है इनके ऊपर तमस तोड़े का। कम तै कम काम धंधे तो लागेंगे, जिंदगी जीना तो सीखेंगे। हाँ, अपना बाबू तो मर गया, कम तै कम अपनी औलाद तो न्यू कोनी खराब होती हांडेंगे आगे। बस बालकां का भविष्य दी बन जाएगा आगे। छोड़, तू घणी ना सोचे, जो जिसा करेगा वो उसा ही भरया करे। सही कहे, करनी तो आगे आवेगी।